हा। म भजन बोलियाळो वासुदेव महाराज, मकडापूर, LT number 2, ताजी विजापूर। मकडापूर LT 2, कडावत। आज ये बोलेवाळ हमार जे साथीदार छ, ये भाई बेट बेटा छ, ई भाई छ। आज मार साथीदार सक्के भाई छ। कारण आज ये गुरुदेवेर तिसरा सोमवार दर वर्षी प्रमाण जात्रा वेतो आरो छ। आणि ओर कार्यक्रम पडतो आरो छ। कहा प्रभुर महिमा मोठ छ। कारण आज बेटी समाजेन सेन हात जोडन विनंती छ। आज सारी रातेरो भजन कार्यक्रम ये वाळो छ, मोठ मोठ पंडित आमेले छ, आपण मोतीलाल महाराज, आपण इंडी शिवाजी महाराज, आज सुनील महाराज, मोठ मोठ गावण आमेले छ, पण वो बोलेवाळ छ, आपण काई, आपण कबडाक छ, आपण थोडा थोडा बोलेवाळ छ, आपण कातरा ज्ञानी छेनी। कारण, हा, अरबी नायक, आज से आता ये भजनेर माई उपस्थित छ आणि सारी रातेरो भजन कार्यक्रम ये वाळो छ। कारण भगवानेर नामेन प्रार्थना करतानी न आणि ती शब्द भगवानेन प्रार्थना करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य देह माझा सर्व सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरु सोमेश्वर भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा भवानी की जय। बालरूपी चिन्मयानंद महाराज की जय। गुरुदेव वीरनाथ महाराज की जय। गुरुदेव नीलकंठेश्वर महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। असे प्रेती ज्वालामुखी जगदंबा आदि शक्ती आदि मातान प्रार्थना करतानी कहा, चार खाणी 84 लक्ष जीव योनीर माई पालन पोषण करेवाळ, सेरो रक्षण करेवाळ, निर्गुण वेतो जेन सगुणेम लातानी नाकारेम बणा लाई जकोण याडी उच्च करन ओन प्रार्थना करा, प्रार्थना। करन ओ याडीरो प्रार्थना छ, याडीरो। ए माता, आज मारो समाज तार नामेन गायत, तार नामे साऊ फरेत, तार नामेर भजन करेत, तार नामेर कीर्तन करेत, तार नामेर प्रवचन करेत या। आचो विचार, आची बुद्धि भावना द। अन जो दुर्व्यसन, खोटो व्यसनेती बाजू करतानी याडी तारे सामू लेल, तारे सामू। कारण विनंती तोन छ, विनंती। कारण गुरुनाथेन प्रार्थना करतानी ना, आंग आपण पुजार कार्यक्रम सुरुवात छ बा। यादो यादो गुरु भजने माता मेरू चरणे महाराज। यादो यादो गुरु भजने। आजो आजो गुरुजी भजनेम, मारो मस्त तारे चरणेम। कहा, तारे शिवा मारो उद्धार वेनी, तारे शिवा मन वाट मळेनी, तारे शिवा मन मार्ग मळेनी, मार्ग।